नक्सली मन जन अदालत लगा के अगुवा करे गए एसआई मुरली ताती के करिन हत्या। हत्या कर लाश के ऊपर छोड़िन पर्चा। पाछू 3 दिन पहिली एसआई के नक्सली मन कर लेहे रहिन अपहरण। केंद्र के सुझाव के बाद छत्तीसगढ़ के कई जिला म बाढ़ सकत हे लॉकडाउन। सूरजपुर, जशपुर, रायपुर म कुछ रियायत के साथ 5 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। क्योंकि छत्तीसगढ़ में बहुत प्रकार की संरचनाएं हैं। बस्तर का भूभाग में अभी कोरोना के संक्रमण की अलग स्थिति है, सरगुजा में संक्रमण की अलग स्थिति है, रायपुर, दुर्ग और राजनांदगांव में अलग स्थिति है। इसलिए जिला स्तर पे हम निर्णय लेंगे और रायपुर में आगामी 5 तारीख तक लॉकडाउन बढ़ाया जाएगा। ये तो निर्णय अब कलेक्टर थोड़ी देर में जारी करेंगे, लेकिन उसके लिए जो गाइडलाइन होगा, किस तरीके से किराना की दुकानें खुलेंगी, फल सब्जियों और छोटे जो स्ट्रीट वेंडर हैं उनको कैसे मदद की जाएगी, उसके लिए कलेक्टर को निर्देश दिए हुए हैं कि आज चैम्बर के प्रतिनिधियों से, चैम्बर के अध्यक्ष से, व्यापारी प्रतिनिधियों से चर्चा करेंगे। नक्सली मन 26 अप्रैल के भारत बंद के करिन आह्वान। दंतेवाड़ा के कमालूर स्टेशन म नक्सली मन बांधिन बैनर पोस्टर। नप गए जगदलपुर के सीएमएचओ आर.के. चतुर्वेदी। चतुर्वेदी ऊपर लगे रहिस पदोन्नति म भ्रष्टाचार के गंभीर आरोप। कलेक्टर रजत बंसल जांच म पाइस दोषी, पद ले सीएमएचओ आर.के. चतुर्वेदी ल हटाए गइस। प्रदेश म कोरोना के कहर जारी, कल मिलिस 17,397 नवा मरीज, त 219 मरीज कोरोना ले हारिन जंग। प्रदेश म कल 14,000 ले ज्यादा मरीज होइस स्वस्थ। लॉकडाउन म प्रदेशवासी मन बर बढ़िया खबर। प्रदेश के 58 लाख ले अधिक राशन कार्ड धारी परिवार ल मिलही मई अउ जून 2 महीना के चाउर फ्री म एकमुश्त। लगभग 3,94,136 मीट्रिक टन चाउर के मुफ्त म करे जाही वितरण। प्रदेश म कोरोना संक्रमण म प्रदेश सरकार के विफलता ल लेके भाजपा प्रदेश भर म करही धरना प्रदर्शन। प्रदेश के जम्मो कार्यकर्ता मंझनिया 2 बजे ले 5 बजे तक अपन घर के आगू देही सांकेतिक धरना। विशाखापट्टनम ले किरंदुल आवत पैसेंजर ट्रेन ल नक्सली मन लिहिन अपन कब्जा म। दंतेवाड़ा के भांसी अउ बचेली के बीच ट्रेन ल 1 घंटा ले रखिन रोक के। ट्रेन के डब्बा अउ इंजन ल गिराए के करिन कोशिश। ट्रेन म 32 पैसेंजर रहिन सवार, नइ होहे कोनो यात्री ल नुकसान। ट्रेन भर म नक्सली मन चिपकाइन भारत बंद के पर्चा।